राम संत गुरुदेव को वंदन वार अनंत। जन जयमल मोर काल के सब ही बंदउँ संत। परब्रह्म सतगुरु प्रणउँ पुनि सब संत नमो। हरि रामा मोर भवहन में जा पद सम न कोय। अधम जीव तुम तारिया, तुम ही तारे संत। अब कृपा मो पर करहु, यूं हरिदेव कहंत। नमो नमो परब्रह्म जी, सतगुरु संत आधार। जन धरिया वंदन करे, पल पल बारंबार। कबीर सब जग निर्धना, धनवंता नहीं कोय। धनवंता सो जानिए, राम नाम धन होय। नमो नमो महाराज को, नमो नमो गुरुदेव, नमो नमो सब संत को, किशन दास की भेव। परापरं परापरं सो मम देव निरंजनं, निराकारं निर्मलं तस्य दादु वंदनं। तन भी तेरा मन भी तेरा, तेरा पिंड अरु प्राण, सब कुछ तेरा तू है मेरा, यह दादू का ज्ञान। सतगुरु से की वीनती, परब्रह्म सूं प्रणाम। अनंत कोटि संत रामदास, निस दिन करउँ सलाम। नमो राम गुरुदेव जी, जन त्रिकाल के वंद। विघ्न हरण मंगल करण, रामदास आनंद। और न दूजो आसरो, तुम ही सेती काम। सुरत राम की मानजो, हरि गुरु संत प्रणाम। शरणो सतगुरु दयाल को, मुख हिरदय हरि नाम। नित प्रति संगत साध की, जीवन मोक्ष सुख धाम। ओम अखंड मंडलाकारं, व्याप्तं येन चराचरं, तत्पदं दर्शितं येन, तस्मै श्री गुरुवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर, गुरुर्साक्षात् परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। निर्गुण निराकार, सगुण साकार, सर्व अंतर्यामी, सर्वव्यापक परब्रह्म परमात्मा के श्री चरणों में आप और हम कोटि कोटि दंडवत प्रणाम करते हैं। अनंतानंत संत महापुरुषों ने इस मृत्यु लोक में अपनी धरा पर पधारते हुए कितनी कितनी उपासनाएं, कितने कितने नाम सुमरण, कितने कितने भजन साधन, कितने कितने निदिध्यासन, अपनी सुमरणता, अपने भजन के द्वारा अनंत अनंत जीवों को भगवत स्वरूप में बदल दिया। स्वयं भगवत स्वरूप में समाहित हो गए। ऐसे अनंत भगवत स्वरूपों में रहने वाले महापुरुषों के श्री चरणों में कोटि कोटि दंडवत प्रणाम करते हैं। महापुरुषों की इस पावन धरा में एक वीतराग, एक वैराग्यवान, एक साधक पुरुषों के पावन इस स्थली में बैठ करके यहाँ चातुर्मास का आनंद ले रहे हैं। सत्संग का सुंदर अवसर जो सुना रहे हैं, विराज रहे यहाँ सभी संत महापुरुषों को बड़े ही हृदय के गदगद भावों के साथ संतों के पावन श्री चरणों में राम जी राम राम महाराज, राम जी राम राम महाराज, राम जी राम राम महाराज। विराज रहे भाई बंधु और माता बहनों को भी बड़े ही स्नेह के साथ राम जी राम। महापुरुषों के वचन सुनें, चाहे हम किसी वेदों को सुनें, चाहे किसी ग्रंथों को सुनें, सारे के सारे शास्त्रों का सार है भगवान का नाम। सब शास्त्रों का, महापुरुषों की वाणी का देखो, चाहे शास्त्रों का देखो और चाहे वेदों का देखो, सार चीज है भगवान का नाम। भागवत के 12वें स्कंध के अंतिम ही अंतिम श्लोक में एक ही श्लोक लिखा, नाम संकीर्तनम यस्य सर्व पापो प्रणाशनम। सारे पापों का नाश करने का केवल एक परब्रह्म परमात्मा का नाम सुमरण है। दूसरा, कितना सुंदर हमारे संत महापुरुषों ने एक रिसर्च किया है, एक शोध किया है। भगवान का नाम लेना हर किसी के वश की बात नहीं। दिखता बड़ा सरल है, हाथोड़ा बैठा बैठा कांई करे, राम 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 राम। ये राम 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 करने की बात तो आप और हम सब करते हैं, लेकिन भाई बैठते हैं ना साधन करने के लिए, दूसरे संसार के सब कार्यों को करने में हमारे चोटी का पसीना एड़ी की तरफ जाता है, परंतु भजन साधन में एड़ी का पसीना चोटी की तरफ जाता है। विपरीत। भजन करना कोई सरल नहीं है। हमें लगता है कि कुछ साधना में तकलीफ नहीं होगी, बैठे बैठे राम राम करे, जीमण है दूसरा जीमाय दे, अन कांई जोर पड़े। भजन करना जितना हमें सरल दिखता है, उतना सरल है नहीं। कितना सुंदर महापुरुषों ने शब्द लिखा, मन मार सूरत ने डाटो रे, मन मार सूरत ने डाटो रे, थे घर बैठा भणो फकीर रे, मन मार सूरत ने डाट। पहले ही पहले भगवान का भजन करना है तो मन को मारो। पहले तो आप और हम विचार करें कि ये मन हमारे कहने में चलता है कि नहीं चलता है। हम मन के कहने में चलते हैं या मन हमारे कहने में चलता है? हमारे सबके भीतर से एक आवाज निकलेगी कि महाराज, म्हारो मन कह ज्यूं मैं करां, मन कह ज्यूं करां। आपां ने ठा है कि म्हारे शुगर री बीमारी होगी, शक्कर खाऊं जणा आ हाली बधी, लेकिन छाने छाने ही खावां तो ही खावां, मन रे लारे तो हालां, ए म्हारो मन डिगो। हम मन के पीछे लगे हैं या मन हमारे पीछे लगा है? निश्चित रूप है कि अभी तक हमने हमारे मन को कहीं जाने से रोकने का प्रयास भी नहीं किया, प्रयास किया नहीं है। मन के पीछे हम हमारे जीवन को बर्बाद कर देते हैं, मन की स्थिति को हम संभाल नहीं सकते। सबसे पहला शब्द है मन मार सुरत ने डाटो। आ सुरता रुके, मन की गति रुक नहीं रही है, सुरता की गति रुक नहीं रही है। और इसको रोकने के लिए संत महापुरुषों ने अपने गुरुवाणी के अंदर बहुत सुंदर एक प्रसंग लिखा है। क्यों नहीं रुक रहा है? बाई गली गली चाले, अर सामी कोई जेठ आईगो, ससुरो जी आईगा, कांई करी वा, घूंघटो खींची? प्राकृतिक रो अपारे अठा रो एक रीति रिवाज है कि यदि कोई सामी आएगो तो घूंघटो खींचे। किण नाता हूँ खींचे? किण नाता हूँ खींचे? कांई संबंध है? बा फेरा तो कोई दूसरा रे साथ खायोड़ी है, बीं जेठ रे साथ खाई कांई, बा सुसरा रे साथ खाई कांई, लेकिन जेठ और सुसरा भी घूंघटो खींच री है। कारण कि जिणरे साथे बा आपरो संबंध जोड़ियो, जिणने आपरो स्वीकार करियो, उणरो नातो उण व्यक्तियां सूं जुड़ियोड़ो है, उणरो संबंध उण व्यक्तियां सूं जुड़ियोड़ो है। इण वास्ते आपरा धर्म रे साथे लोक ल्याज रे कारण आ घूंघट खींचणा री परंपरा अपारा ई क्षेत्र में राखी। संतां री वाणी में गुरु धर्म प्रसंग आवे, गुरु धर्म, गुरु धर्म, ब्राह्मण रो धर्म, छत्री रो धर्म, शूद्र रो धर्म, वैश्य रो धर्म, बाप रो धर्म, माँ रो धर्म, बेटा रो धर्म, बेटी रो धर्म, संतां रो धर्म, ऋषियां रो धर्म, सबरा धर्म है। आपां शास्त्रां में सुणां, सबरा धर्म है। तो गुरुवाणी रे मांयने वर्णन है कि गुरु धर्म, गुरु धर्म। शिष्य, शिष्य रो अर्थ आप आ मत जाणजो कि आपरा चेला आप बण गया, आपरा चेला आप बण गया, वो नहीं। चाहे गृहस्थी है, चाहे साधु है, आप जिण गुरु महापुरुषां रा संबंध जोड़न आपरा गुरु स्वीकार करिया हो, बिणो धर्म आपने कांई कह रियो है? धर्म रो अर्थ कांई है? धर्म रे आधार पर आप देखो, एक अनसुईया, अनसुईया एक धर्म रो पालन करती, पातिव्रत धर्म रो। अनसुईया पातिव्रत धर्म रो पालन करती। गौतम ऋषि री धर्म पत्नी पातिव्रत धर्म रो पालन करती। थोड़ो सो धर्म सूं विचलित होगी, बिना पति देव श्राप दे दियो, भाटा री बण जा, बेशरम होयोड़ी। बण गई। धर्म रे कारण ही तो बणी। अहिल्या आपरा धर्म रे कारण सूं ब्रह्मा, विष्णु, महेश ने 6-6 महीना रा टाबर बणान आपरा आश्रम में राख लिया, झूलणा में झुलाई दिया। एक धर्म रो पालन है, पातिव्रत धर्म रो पालन। और आप अहिल्या रो चरित्र सुण लो, अहिल्या रो इतिहास पढ़ लो, कोई भजन साधन नहीं, केवल एक आपरा पति आज्ञा रो पालन। आपरी पति आज्ञा रो पालन। कई लोग है महाराज, मारो धणी दारू पिए, मारो धणी सिगरेट पिए, मैं बिणी बात ने मानूं जणे मारो कल्याण हो जाएगा, तो थारो धणी कल्याण करी कांई? कल्याण करणा री ठेकेदारी धणी कन पड़ी है कांई? कल्याण करणा री शक्ति तो अपारा महापुरुषां रा वचन है, बिण वचनां में है, शास्त्रां रा वचनां में है, अपारा धर्म रा वचनां में है। कोई व्यक्ति रे मांयने शक्ति है कांई कि मैं कल्याण कर देऊं? उण धर्म री जो बात जो शास्त्र कह रिया, बिण शास्त्र में प्रगाढ़ता है, उण महापुरुषां रा वचनां में प्रगाढ़ता है। यदि एक नारी आपरा पातिव्रत धर्म सूं ब्रह्मा, विष्णु, महेश ने आपरा कब्जा में कर और टाबरिया बणान राख सके, तो सबरो धर्म इतो शक्तिशाली है। सबरो धर्म इतो शक्तिशाली। कद भी वो नहीं मानणो कि मारो धर्म कीं छोटो होला, मारो धर्म कांई पतो प्रभावशाली होला नहीं। आपां लोग उण धर्म पर प्रगाढ़ कोनी रेवां, मजबूती नहीं। संत महापुरुष केवे जिकी बात ने यदि आपां हमारा जीवन में पक्की कर ली, गुरु महाराज री बात ने पक्की कर ली, तो मजाल है कि आपां लोगां रा धर्म में कोई ढिलाई पड़ जा। लेकिन संत कह दियो, ए महाराज रोजीना ही करे हो, अण कहणो कीं कोनी हुवे, जण पछे कांई होवे, कांई होवे। एक ब्याव करे, ब्याव करे जण मां लुगाई कांई बाजे, धर्म पत्नी बाजे। धर्म रे साथे तो संबंध जोड़े, धर्म रे साथे संबंध जोड़े। इतो रो इतो संबंध गुरु महाराज रे साथे यदि शिष्य जोड़े और उण गुरु महाराज री आज्ञा रो पालन करे, तो शिष्य ने भवसागर सूं पार होणा में कोई तरह री बाधा प्रकट ही नहीं हुवे। कोई तरह रो संकोच ही नहीं है। निंदक का मूंडा बुरा, दीठां लागे पाप। गुरु द्रोही सूं रामदास अलगा रहियो आप। जो शिष्य आपरा गुरुजी री ज निंदा करे, आपरा गुरुजी री, ए तो आया जणा मैं हामी प्रणाम कर लिया हो, ए तो है जेड़ा मैं जाणूं कोनी केड़ा है। गुरु महाराज री निंदा करे, निंदक का मूंडा बुरा र दीठां लागे पाप। उणरा दर्शन कोई दूसरो करे तो ही पाप लागे। गुरु द्रोही सूं रामदास अळगा रहिए आप। संतां री वाणी में वर्णन मिले, कामी आदमी रो उद्धार भगवान कर दे, कामी आदमी रो उद्धार भगवान कर दे, क्रोधी आदमी रो भगवान उद्धार कर दे, लालची रो भगवान उद्धार कर दे, ईर्ष्या वाळा रो भगवान उद्धार कर दे, पाखंडी रो भी भगवान उद्धार कर दे। लेकिन संतां री वाणी में शब्द मिले कृत गुण, कृत गुण। जो आपरा गुरु री निंदा करे, नुगरो नहीं, कृत गुणी। जो उपकार ने भी नहीं माने, उण व्यक्ति रो भगवान भी कहे, भाई मैं उद्धार नहीं कर सकूं, मैं उद्धार नहीं करूंगा। गुरु धर्मी का रामदास दर्शन कीजे जाय, दर्शन से अवगुण मिटे, कर्म विलय हो जाय। जो गुरु महाराज री आज्ञा गुरु धर्म रे ऊपर आपरो जीवन निर्वाह कर रियो, उणरा दर्शन करणा रो सो ई फायदो, आपरा कर्म कट जा। अबार थोड़ी देर पहली आपने सुणावता, भगवान रा नाम सुमरण करणा सूं कर्म रो नाश हुवे। नमस्कार ते रामदास कर्म सबे कट जाय, जाय मिले परब्रह्म में आवागमन मिटाय। महापुरुषां रा पावन चरणां में माथो टेकर प्रणाम कर ले तो कर्मां रो नाश हो जा, कर्मां रो नाश हो जा। प्रणाम करणा सूं। लेकिन उण महापुरुषां रा शब्द ने चेलो यदि प्रीत सूं, प्रेम सूं पालन करे और आपरा गुरु धर्म पर जीवन निर्वाह करे तो प्रेम सूं। आ महापुरुषां री भक्ति में आप सुणो, प्रेमा भक्ति, प्रेमा भक्ति। प्रेम सूं परमात्मा रो भले ही थोड़ी देर भजन करे, लेकिन राम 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 प्रेम रे साथ है। अरे प्रेम सूं भोजन बणावे बिनो स्वाद अलग हो जा। थारे घर में कोई नौकर भोजन बणावे नी, घर में कोई नौकर भोजन बणावे, वो प्रेम सूं नी बणावे, वो तो नौकरी सूं भोजन बणावे। पांच आदमी रो भोजन आपरे घर में नौकर भोजन बणावण आई गयो, अर जे दो मेहमान आई गया, अर पाछो आप फोन करो, भाई दो मेहमान आई गया, जणे वो उठूं राजी राजी थोड़ो आए, कठूं बळगा न, पहली एने काळींदार हाप खाई गो कईं। वो प्रेम है, वो प्रेम है। बणाई जणा दांत किस बोकरे, बणा बोकरे, पछे दांत किसता किसता रोटी बणान वो नौकर जाई, वो रोटी जीमी जिको दांत दूसरी बिने रीस नी आई तो वो हुतू तो ही दांत कीड़ी पर दांत तो कीड़ी। क्यों? बिनो प्रभाव बी भोजन में पड़ गयो। प्रेम सूं परमात्मा रो भजन ही प्रेम सूं करता वे तो महाराज आनंद अलग ही है। लोग कहे महाराज म्हारी समाधि कोनी लागे, हाल तू प्रेम सूं राम राम तो कर, थारी समाधि पछ लागे। बीज बावे ही कोनी, पहले कहे हमें कणाक फल लागी। बीज बा उगी, कई घास साथे उगी, निनाण करणो पड़ी। ये थोड़ी पार पड़ जाए, टेम माथे पाणी पाणो पड़ी, खाद देणो पड़ी, जण जार कठी थारे बा फसल पाकी। 2 महीना में तो बाजरी कोनी पाके, अरे 2 घंटा में मैं रामजी मिल जाऊं, मजाल है कईं, रामजी थारो अठे हाव नेड़ो ही पड़ियो। ए महाराज, म्हाने तो 2 घंटा में रामजी मिलाई दे, रामजी मिलाई दे। अरे थाने न मानी 2 घंटा में कोनी मिलाई दे, वो क्यों मिलाई दे? अरे मिलावे तो बढ़िया बात है, धन्यवाद है। यदि कोई रामजी मिलावतो है तो धन्यवाद है। कई लोग है महाराज, ए साधुड़ा इतना लंबा बैठा बैठा राम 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 करे। ध्रुव जी तो 6 महीना राम जी मिलगा। ध्रुव जी आपरो राजपाट छोड़न गया, आपां घर छोड़न 2 घंटा आवां, 4 बजे जणे चार बार घड़ी देखां, हटके हाथूड़ा बंद करे तो घरे जावां। भाई ध्रुव जी आपां भी नहीं होड कर ले। कठे प्रेम, कठे प्रेम ने तो आपां ऊंचो टांक्योड़ो पड़्यो, ऊंचो। लोग हामी आवे ने, हे पधारो सा, पधारो, हे कणाक पधारिया। अरे मुंडा माथे मीठा रेवो, जिता ही लारे ऊं मीठा रेवो। परिवार में प्रेम कम हो गयो, भगवान रे प्रति प्रेम कम हो गयो, माँ बेटा रो प्रेम कम, धणी लुगाई रो प्रेम कम। प्रेम तो महाराज एक खाली लिखणा लिखणा में आवे, बाकी प्रेम है कठी कोनी, कठी प्रेम नहीं है। घर में देखो तो बाप रे बाप, अर म्हाणे संतां में देखो तो ही लोग म्हाने तो भड़के दे, ए महाराज थे घर छोड़ दियो और माँ बाप ने छोड़ आएगा, जमी जाए, हमें थाने कांई है, वो कांई बेचना है? म्हे पाणी किणो पियां भाई, म्हे पाणी किणो पियां? थारो ही तो पियां। म्हे जीमण किणो जीमां? थारो पियां। जीमण थाणो जीमां, कपड़ो थाणो पैरां, गाड़ी में बैठां तो भाड़ो थाणो देवां, म्हे म्हां कनूं थोड़ी देवां। थे म्हाने भेंट देवो भाई तो भाड़ा में देवां, थे म्हाने जीमाओ भाई जीमण जीमां। बस थे लोग आपस में प्रेम नी राखो, जण प्रेम म्हाणा में कठूं आई? म्हे तो रड़कायोड़ा कांकरा कांकरा आयोड़ा हां। हाकरो धान तो घर में राख्योड़ो है। हैं? अरे फाटोड़ो नोट गौशाला वाला डब्बा में घाले बाबा। बोलवा बोल्योड़ो वे, अर के कोई निरपांची हो ज्या म्हारे जेड़ो, तो हादा ने चढ़ाई दे। हाकरा ने हादा ने चढ़ाई ने कांई करे? प्रेम, प्रेम बिना रींझे नहीं नागर नंद किशोर। प्रेम, भले ही मैं आपने कहूं ना, चटनी रोटी जिमावे तो ही प्रेम सूं जिमाओ। भाव भगत की राबड़ी मीठी लागे भीर, कुहेता कालू कहे खारी लागे खीर। प्रेम सूं परमात्मा रो भजन भले ही 5 मिनट करो, लेकिन राम राम राम। आज महाराज यूं सत्संग में सुणायो, आपां ने ई चीज रो पूरो पालन करणो। राम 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 राम। केड़ो बढ़िया भाव है। एक म्हाणे बठे म्हे जठे रेवां गोठण में एक संत है, हाव भोळा भाळा संत है। मैंने कहा, दाता भगवान कीकर करी? के ठीक ही करी दाता, द्वारिकानाथ ठीक ही करी। अरे करी कीकर? अरे बो तारी हो, बो तारी। पछे कीकर तारी? ए बिण कह दियो, तारे तो हगळा ने तारे जणा मने ई तार दीजे, नी थारे म्हारे वाते गोता मत खाईजे। सबने तारे तो मने तार दीजे, नी म्हारे वाते गोता मत खाईजे। कितो सुंदर भाव है महापुरुषां रो। प्रेम है। देखो, आपां प्रेम शब्द ने कितो उल्टो लेगा ठेठ। मैं कई बार कहूं कि स्कूल में, कॉलेज में पढ़ने वाला, ए थारा फ्री मोबाइल होया नी, जियो फ्री मोबाइल, पइया कोनी लागे। जणा हगळा ई है रात गूदड़ा में पड़िया पड़िया बातां करे, लाइट जावे तो तपे तो तपे, पर कमरे में बाहर नी निकलनो। क्यों? बाहर म्हारा घर आळा कोई बातां हुण ले म्हारी। बर्बाद कर दे ए नवयुग जवान छोरा ने, छोरियों ने एड़ा बर्बाद करेला। कानड़ा रे मांयने मंदिर में जावे तो मोबाइल रा तार कानड़ा में घाल्योड़ा, संतां रे कने दर्शन करने जावे तो कानड़ा में तार घाल्योड़ा, बाजार में जावे मोटरसाइकिल चलावे कानड़ा में फोन रा तार घाल्योड़ा, लारूं कोई हॉर्न बजावे, ध्यान ही कोनी, वो आपरा मगन में ज वेवे। कॉलेज में पढ़ण आळो एक छोरो एक छोरी रे आपस में के आपां रे दोनां रे प्रेम हो, ठीक है ना, प्रेम हो। वो कियो आपां ब्याव करां, पर बेणी जाति कोनी मिले, आपस री जाति मेळ कोनी खावे, ब्याव खावण आळी जाति नहीं। अर घरां ही बेणा राजी नहीं, घरां भी राजी नहीं, परिवार वाळा राजी नहीं। जणे भाई आपस में बातां करे, आपां ये नहीं वे तो आपां यूं करां, कोर्ट में हाल परान ब्याव कर लेवां। जणा दोनों जणा पक्की बात कर ली, आपां ने कोर्ट में ब्याव करणो। ओ कोर्ट में ब्याव करे जिकां रो नाम कांई राख्योड़ो है? हैं? Court marriage. वो तो अंग्रेजी शब्द होगो, हिंदी में कांई करियोड़ो है ना? वो भी अंग्रेजी है बापजी। प्रेम विवाह, प्रेम विवाह नाम तो फूटरो राख्योड़ो है, पर देखो है केड़ो व्यवहार देखो। जण बे दोनों जणा आपरे वकील कने जावे, सलाह करे, बात फाइनल होगी। अब बा छोरी बी छोरा ने केवे, आपां दोनों परणीजन आवां, आपां ने बधाई कुण देई? आपां कोर्ट में ब्याव करन आवां, आपां रा घराळा तो आपां ने बधाई देवणो रिया। पर कोई तो आपां ने बधाई देवण वाळो मिली। जणा बे आपरा एक मित्र ने फोन करे, मैं काले ब्याव करांला, थूं म्हाने माळा फेरावण वास्ते आजे। बो कियो, भाई आऊं, आऊं, मैं थाने बठे आऊं, माळा फेराऊं, कोनी क्यूं फेराऊं। दोनों जणा बे कोर्ट में जावे वकील कने आपरा ब्याव करने वास्ते, ओ कोर्ट मैरिज। जणा बा कोर्ट में जावती जावती छोरी पगोतिया में चढ़े न, जणा बा पूछे, थारे कन रुपया किताक है? ब्याव करूं मैं, थारे कन रुपया किताक है? बो कियो, अबार तो म्हारे कने हमदाई 10 रुपया है। जो, अरे अबार री बात नी कहूं मैं, तो हगळो बैलेंस कितोक है? जब बो कियो के म्हारे कने तो भाई एड़ा 5-10 हजार रुपया ही बड़ी मुश्किल हूं, मैं तो पढ़ण वाळो छोरो हूं। हाव 5-10 हजार रुपया ही कोनी। हां, तो जब मैं थारा हाथे ब्याव कीकर करूं, आपां रो जीवन कीकर निरवाई? जब बो छोरो पाछो आपरे बी छोरी ने जवाब कांई दे, अबार नोटबंदी होया नी, जणा म्हारो काको मने कियो, थारे खाता रे मांयने मैं 2.5 लाख रुपया घालूं, म्हारे जरूरत पड़ी जब मैं पाछा काढ ले आऊं। जो 2.5 लाख रुपया म्हारे काको मने कियो, थारे खाता में घालूं, अर म्हारे काका रे कने रुपया घणा ही है, कम हूं कम 10, 15, 20, 50 लाख रुपया पड़िया है, पर म्हारे काका रे औलाद एक ही कोनी जलमियोड़ी। म्हारो काको बेगो बेगो कहे, म्हारा बेटा ने मैं खोळे ले लेऊं, म्हारे तो थूं ही ज है। तो बस वो काको मने ली जाई, जणे म्हारे काका रे है जिको धन तो हगळो म्हारे ही जाई। काका रे है जिको धन हगळो म्हारे आ जाई, जणे आपां ने कन पैसा ही पैसा हो जाई। जणे बा छोरी पगोतिया चढ़ती चढ़ती रुक गई। कियो, ढब ढब, थोड़ी देर रुक, थारो काको कठे है? जणे बो देखियो कांई आ काका ने कीं पूछेला, कियो म्हारो काको है तो घरे। छोरी आपरे बठूं पाछी रवाना होई, अर काका रे गळा में जार माळा पेराई दी। जिको ब्याव बिण छोरा रे साथे करणो, बो ब्याव बिण काका रे हाथे कर लियो बा। क्यों, बिण कोई व्यक्ति सूं प्रेम थोड़ो ही हो, प्रेम तो रुपया सूं होयोड़ो हो। बिने तो रुपया रे साथे ब्याव करणो, इने आपां प्रेम कहता, ओ प्रेम विवाह हो गयो। ओ कोई प्रेम है? एड़ा प्रेम सूं यदि आपां परमात्मा रो भजन करां, भगवान मिली? आ तो लोगां ने आपां देखावां के मैं यूं कर लेवां। यदि महापुरुषां रा शब्दां पर, गुरु महाराज रा शब्दां पर आपां रो जीवन चलावां, गुरु धर्म रो पालन करां, तो निश्चित रूप सूं आपां इण संसार रा भवसागर सूं पार रेवां, इमें कीं संदेह नहीं। अरे, एक आपरा धर्म पर जमदग्नि ऋषि री धर्मपत्नी रेणुका, जमदग्नि ऋषि री धर्मपत्नी रेणुका आपरा धर्म रे ऊपर पाणी लावण जावती जण बा घड़ो लेर कोनी जाती कि नाडी पाणी लावण घड़ो ली जाऊं ना। सब लुगायां हाथे हाथे पाळी पाळी ठमको हूं बेवती। दूजोड़ी तो खाली मटकी या घड़ो आपरे माथा ऊपर राखती और आ बड़ा यूं ठमका रे साथे बेवती। बठे जाय परी हगळी आपरी बे मटकियां छाण छाणन भर लेती। जणा बा जमदग्नि ऋषि री धर्मपत्नी रेणुका आपरी चूनड़ी फेंकती पाणी माथे, अर गांठड़ी बांध लेती चारा री बांधे ज्यूं, अर माथा ऊपर कपड़ा रे मांयने पोटली पाणी री बांधन घरे आ जाती। केवल पातिव्रत धर्म रे कारण सूं। एक दिन बा ईज रेणुका जमदग्नि ऋषि री धर्मपत्नी पाणी लावणे वास्ते गई। अर तेज बरसात होयोड़ी ही, पाणी बेवतो बेवतो नदी में आवतो। जण बा बठे ऊभी ऊभी बाट जोवे कि अब मैं चूनड़ी में पाणी री गांठड़ी बांधूं, इता में उण नदी रे मांयने कोई बाळ तिरता तिरता आया। कोई स्नान करियो या कोई चोटी वोटी आपरे स्नान करे जण खुले लोग बाळ चोटी, कोई बाळ पड़ गया, तिरता तिरता आया, बे बाळां ने देख कर बा रेणुका बैठी बैठी होचे, ओहो, ए बाळ इता चमके, जणे बी आदमी रो शक्ति रो कोई अपार है कांई। ए जिणां बाळ है वो कितो शक्तिशाली योद्धा होला। अब बा चूनड़ी फेंके, बे बाळ तो गया परा, अब बा चूनड़ी फेंके, गांठड़ी बारे लेर आवे, जित पाणी निकळ जा। भळे गांठड़ी बंधे, भळे पाणी निकळ जा। अब महाराज 1 घंटो हो गयो, गांठड़ी बंधे नहीं, जणा बिने मालूम पड़ियो कि अरे मैं ई बाळ री मन में प्रशंसा कर ली, जणा म्हारो धर्म भ्रष्ट हो गयो। अब तो आ गांठड़ी म्हारूं चाले ही नहीं। 1 घंटा बाद रे मांयने खाली पाछी भीर होगी, खाली। आजकल तो आपां रे घरां में नळ लागोड़ा है, रसोई में टूंटी लागोड़ी है। इता आपां कह दियो ना, अब निहाल होगा, आगे चढ़गा, जो भी होयो। बाकी पहली तो तळाव सूं पाणी लावता, अर मटकी फूट जाती, जणा बींदणी ने ईडाणी हाथ में घालियां घालियां गळियां में फिरणो पड़तो। जे घरे गई परी तो हासू जी जंतरी काढ दे। इतो डर हो। जमदग्नि ऋषि री धर्म पत्नी ने डर लागो कि मैं घरे जाऊं कीकर, मुंडो कीकर बताऊं। 1 घंटा तक अठे पाणी लेर आई नहीं। जण जमदग्नि ऋषि जी कियो रे बा जणा गई हाल कोनी आई, जणा गई हाल कोनी आई। इता में बा आगे आवती दिखी। जमदग्नि ऋषि जी तो महाराज पगों चालता जण ठा पड़ाय लेता कि आ किण भाव सूं ओ आदमी आ रियो है। बी आपरी पत्नी रा पगां री चाल देख और जमदग्नि ऋषि जी आपरा बेटा ने कियो, बेटा, आ थारी माँ आवे ना जिकी कुलखणी होगी, कुलखणी। थारी माँ कुलक्षणी होगी। इणो मुंडो देखियोड़ो पाप है, आ आपरा धर्म सूं भ्रष्ट होगी। इणो मुंडो देखणा रो ही पाप है। बेटा, म्हारी आज्ञा है, थारी माँ री आवता ही गर्दन काट। बेटा कियो रे पिताजी ने आज कांई हुयो? मैं ई माँ री औलाद, अरे म्हां ई माँ रो ही गळो काट दां, या म्हाणे जेड़ो मूर्ख कुण होई? ए पिताजी तो आज पागल होगा होला। पिताजी कियो रे बेटा, म्हारी आज्ञा रो पालन करो। बेटो वो ही है जो पिताजी री आज्ञा रो पालन करे। ध्यान राखजो, कोई कोई बातां ने एकदम गहराई सूं सुणजो। संतां री वाणी में या रामचरित्र मानस में आप सुणोला, मात पिता गुरु, माँ, बाप और गुरु, इण तीन जणा री आज्ञा केवतां ही तत्काल पालन कर ले। इमें यश, अपयश, हानि, लाभ कीं नी सोचे, तो भी उणरो सुंदर यश बढ़े, तो भी उणरो संसार में कल्याण हुवे। माँ, बाप और गुरु, ए तीन जणा री बात रो तत्काल पालन कर ले। पर आज बाप री आज्ञा रो पालन जमदग्नि ऋषि रा बेटा नहीं करियो। जमदग्नि ऋषि कहे के थारी माँ कुलखणी अर थे ही खराब होगा। बाप रे कहणो नहीं माने जिकी औलाद कांई काम री। बेटा कितना प्यारा हो सर पर पे चढ़ाना ना चाहिए, चाहे बेटा कितना प्यारा हो सर पर पे चढ़ाना ना चाहिए, चाहे बेटी कितनी प्यारी हो घर घर में घुमाना ना चाहिए, चाहे बेटी कितनी प्यारी हो घर घर में घुमाना चाहिए। जिस भजन में राम का नाम न हो उस भजन को गाना चाहिए। जिस भजन में राम का नाम न उस भजन को गाना ना चाहिए। बेटो घणी चोखो, बाप रो केवड़ो नी माने जणा बेटो कांई काम रो। बेटी घणी शरीर सूं फूटरी है, पढ़ाई लिखाई में घणी होशियार है, लेकिन बा आपरा माँ बाप री आज्ञा रो पालन नहीं करे, इज्जत नहीं राखे, बा बेटी कांई काम री, जो आपरा माँ बाप ने ज बदनाम कर दे। महाराज, बेटा आज्ञा नहीं मानी जणा जमदग्नि ऋषि जी ने क्रोध आयो, म्हारी लुगाई खराब, म्हारी औलाद ही खराब। ए म्हारो कहणो ही कोनी मानियो। इता में जमदग्नि ऋषि रा एक बेटा परशुराम जी आया। आवता ही पिताजी ने प्रणाम करियो, बेटा आयुष्मान भव। पिताजी कांई बात है, थारो चेहरो आज फीको फीको कीकर है, मुंडा माथे मलिनता कीकर है? आपरी औलाद ने देखे जणा तो पशु ही राजी वे, वे के नी वे? गाय रो बछड़ो गाय ने दिखे जण भा, भा, दूध ढीलो करन टपक टपक बवावण लाग जा, चाटण लाग जा। आदमी ने आपरी औलाद बढ़िया नी लागे? सबने लागे। अरे बूढ़ी माँ है, दिखे कोनी, कानड़ा में जार कियो, दादी प्रणाम करूं। ए बेटा कुण है? अरे वो तो मैं आयो नी दादी। ए बेटा कणा क आयो? अब दिखे कोनी, डोकरी माथा ऊपर हाथ फेरे, कितनी गदगद हो जा। किने आपरी औलाद किने खारी लागे? लेकिन परशुराम जी आपरा पिताजी ने कहे, पिताजी, म्हारो चेहरो देखते ही आपरा चेहरा पर मलिनता, आपरा चेहरा पर तो गदगदता होणी चाहिए, आज आपरो चेहरो फीको लाग रियो। जमदग्नि ऋषि के, बेटा, थारी माँ और थारा भाई ए सब खराब होगा। म्हारी आज्ञा रो पालन नी करियो। परशुराम जी कहे, महाराज, औलाद आपरा बाप री आज्ञा रो पालन नी करे, वो तो इण संसार माथे खाली एक भार रूप है। बोलो पिताजी, कांई आज्ञा है? बेटा, म्हारी आज्ञा है, तू थारा भायां री और थारी माँ री गर्दन काट दे। परशुराम जी आव देख्यो, ताव देख्यो, सड़, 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 ए सबरी लाशां ने सुलाई दी। पिताजी इतना राजी हो गया, पीठ थपथपाई, वाह रे बेटा, वाह रे बेटा, वाह रे बेटा। तू आज म्हारी आज्ञा रो पालन करियो, थारा भायां री परवाह नहीं करी, थारी माँ री परवाह कोनी करी। कई लोग इतनी बात सुणे बस राजी हो जा, महाराज, मैं तो कहता नी, माँ बाप ने भले ही मारो। पूरी बात सुणियो, और अधूरी बात सुणे बाद में आधो घड़ो हळके हो, पूरो भर लीजो। ज्यों ही पिताजी राजी होया, जणा परशुराम जी री पीठ थपथपाई, वाह बेटा वाह, अब म्हारो काळजो ठंडो हो गयो। बेटा आज तू वरदान मांग ले, जेड़ो वरदान मांगी आज मैं देवणे वास्ते तैयार हूँ। बेटा मांगणा में कमी मत राखजे, देणा में मैं कमी कोनी राखूं। परशुराम जी दोनों हाथ जोड़न जमदग्नि ऋषि जी ने कहे, पिताजी, यदि आप म्हारे ऊपर राजी हो और वरदान देणी चाहो तो मैं वरदान मांगू, म्हारी माँ और म्हारा भाई जीवता हो जाणा चाहिए, पर इन्हें याद नहीं रहणी चाहिए कि वो म्हारी गर्दन काट दी। तथास्तु। हगळा ही पाछा उठ गया, नींद में उठे ज्यों। एक धर्म, एक ऋषि अधर्म, एक पत्नी आपरा धर्म सूं विचलित होगी, उन्हें सावधान करने वास्ते कितो बड़ो दंड दे दियो। और आज आपरा भायां ने पिताजी री आज्ञा रो पालन नी करियो, जणा सावधान करने वास्ते कितो बड़ो दंड दियो। एक यदि आपां अपराध करदा, आपांरा धर्म सूं भ्रष्ट हो जावां, आज आपांरी बेटी है, आपांरी पत्नी है, आपांरी बहन है, यदि आपरा धणी ने छोड़र आवे, आपांरी नाक अठूं कटे के लंबी वे? अठूं ज कटे। संबंध कांई हो, आपरा धर्म ने छोड़ दियो। तो यदि संसार रा व्यवहार में इतो धर्म प्रगाढ़ रहणा सूं आपांरी इज्जत रहवे, इण जीव री इज्जत राखणे वास्ते महापुरुषां रा इण गुरुवाणी रा धर्म संबंध ने कायम राखो और इण धर्म रे साथे यदि आपां आपांरो जीवन व्यवहार करांला तो निश्चित रूप सूं बेड़ो पार वेला। आप सबने राम जी राम। आरती जलाओ। बोलो राम जी महाराज की, श्री दरियाव जी महाराज की। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। ऐसी आरती निस दिन करिए, ऐसी आरती निस दिन करिए। राम सुमर भव सागर तिरिए, राम सुमर भव सागर। तन मन अर्प चरण चित दीजे, तन मन अर्प चरण चित दीजे। सतगुरु शब्द हृदय धर लीजे, सतगुरु शब्द हृदय धर लीजे। तन देवल बिच आतम पूजा, तन देवल बिच आतम पूजा। देव निरंजन और दूजा। देव निरंजन और न दूजा। दीपक ज्ञान पांच कर बाती। दीपक ज्ञान पांच कर बाती। धूप ध्यान खेवो दिन राती। धूप ध्यान खेवो दिन राती। अनहद झालर शब्द अखंडा। अनहद झालर शब्द अखंडा। निस दिन सेव करे मन पंडा। निस दिन सेव करे मन पंडा। आनंद आरती आत्म देवा। आनंद आरती आत्म देवा। जन दरियाव करे जां सेवा। जन दरियाव करे जाकी सेवा। आरती अटल अमर अविनाशी। आरती अटल अमर अविनाशी। भवन चतुर्दश सकल प्रकाशी। भवन चतुर्दश सकल प्रकाशी। मन नारेल दाता भेंट तुम्हारी। मन नारेल दाता भेंट तुम्हारी। चरण शरण में सुरत हमारी। चरण शरण में सुरत हमारी। राम गुरांसा री सेवा कीजे। राम गुरांसा री सेवा कीजे। राम नाम अमृत नित पीजे। राम नाम अमृत नित पीजे। बायर साधन सकल बिलाया। बायर साधन सकल बिलाया। ररंकार धुन चित ठहराया। ररंकार चित ठहराया। सांसों सांस राम लिव लाया। सांसों सांस राम लिव लाया। घट माई परम ज्योति दरसाया। घट माई परम दरस दरसाया। राम सुमर के राम जी समाया। राम सुमर के राम जी समाया। जन गुलाब सा अमर पद पाया। जन गुलाब सा अमर पद पाया। श्री राम जय राम जय जय रामा। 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 अमर गुरु हृदय बसो, नमन संत सिरमौर, करे वंदना राम से जन गुलाब कर जोड़। अवनी बार उतारवा, सकल सुधारण का, नोखा नगर में प्रगटिया, श्री सतगुरु दीन दयाल। बोलो राम जी महाराज की। ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग् भवेत्। ओम शांति शांति शांति। बोलो श्री दरियाव जी महाराज की, श्री कृष्णदास जी महाराज की, दाता श्री गुलाबदास जी महाराज की, अनंत कोटि सर्व संत महापुरुषों की। राम राम जी राम राम।